कि साया पर यार मरेला। म्यूजिक बाय सादत बिहारी। अब तो चोलिया पर मरेला भतार कि साया पर यार मरेला। सोरहो सिंगार कके ऐनी नई हर मिले खातिर आई गइल यार हमर घर। मिले खातिर आई गइल यार हमर घर। सोरहो सिंगार कके ऐनी नई हर मिले खातिर आई गइल यार हमर घर। जानी बुझी के न देनी ओकरा पर ध्यान देखी रही में तो गइल पहचान कि हमारा इंतजार करेला। अब तो चोलिया पर मरेला भतार कि कैसे कहीं कि साया पर यार मरेला। अब तो चोलिया पर मरेला भतार कि कैसे कहीं कि साया पर यार मरेला। लाली ओठ लाली लगैनी हो घूमे खातिर बाजार हम गईनी हो लाली ओठ लाली लगैनी हो घूमे खातिर बाजार हम गईनी हो डर नहीं जाई ओके कैसे बताई मन करे मिले के अकेले में बुलाई अब संग ही भतार रहेला। अब तो चोलिया पर मरेला भतार कि कैसे कहीं कि साया पर यार मरेला। अब तो चोलिया पर मरेला भतार कि कैसे कहीं कि साया पर यार मरेला। अब कहला में केहू के ना परब हो हम परब हो खाली अपने मन के करब हो हम करब हो। अब कहला में केहू के ना परब हो खाली अपने मन के करब हो हम करब हो। राजा मुकेश के ना देखल जाला दुख पागला के जैसन बनवले बा मुख अब सीटा ना विचार करेला। अब तो चोलिया पर मरेला भतार कि कैसे कहीं कि साया पर यार मरेला। अब तो चोलिया पर मरेला भतार कि कैसे कहीं कि साया पर यार मरेला। सोरहो सिंगार कके ऐनी नई हर मिले खातिर आई गइल यार हमर घर। मिले खातिर आई गइल यार हमर घर। सोरहो सिंगार कके ऐनी नई हर मिले खातिर आई गइल यार हमर घर। जानी बुझी के न देनी ओकरा पर ध्यान देखी रही में तो गइल पहचान कि हमारा इंतजार करेला। अब तो चोलिया पर मरेला भतार कि कैसे कहीं कि साया पर यार मरेला। अब तो चोलिया पर मरेला भतार कि कैसे कहीं कि साया पर यार मरेला। बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पाली गांव सूरत।